अभी खाना पीना खा लेलन, तैयार हो लेलन, थोकन मेकअप कर लेलन, तब डोंगा चढ़बो। इंग्लिश से जाना नहीं, अक्कट ना छत्तीसगढ़ी आदमी हरों मैं। हाँ, हाँ, हाँ। ये हमर महानदी। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं राम प्रसाद साहू, आप मन देखत हो आरपी छत्तीसगढ़ चैनल। संगवारी हो, हमर चैनल में आप मन के स्वागत है। संगवारी हो, आज हमन आए हैं शिवरीनारायण, जहाँ मेला भी लगथे और काफी स्कूल के लइका मन आए हैं। बहुत अच्छा लगत हे, मेला की तरह लगत हे। यहाँ पिकनिक स्थल है, काफी बहुत अच्छा लगत हे। आप मन देख सकत हो, काफी अच्छा नजारा है। और ये तरफ आप मन देखो, पूरा खाना पीना बनत हे। तो आगे हमन आप मन ला दिखात हन संगवारी हो, तो हमर साथ आप मन वीडियो में लास्ट तक बने रहो। देख सकत हो संगवारी हो, किस तरीका से पिकनिक स्थल में खाना बनत हे, ये शिवरीनारायण के हरे। और यहाँ काफी तादाद में लोग आए हुए हैं। आप मन देख सकत हो, एती टमाटर कटाई चलत हे, बहुत दूर दूर से लोग मन आए हैं। आप मन देख सकत हो, काफी बहुत अच्छा नजारा है, बहुत अच्छा शांतिपूर्ण तरीका से नजारा है, मस्त नदी के किनारे। देख सकत हो आप मन, स्कूल के लइका मन ह, हैं? का बना जी? वो चिकन बन रहा है करके बता दो आप। हैं? चिकन बन रहा है, लेग पीस। हैं? का बनत हे? चिकन लेग पीस बन रहा है सर। चिकन? हाँ। अरे यार, पिकनिक स्थल में देख सकते हो आप, चिकन बन रहा है। हाँ। दर्शक लोग बोल रहे हैं चिकन बन रहा है करके। हाँ, हाँ। तो फोटो आई वीडियो में। हाँ। और बताओ भाई। क्या बात है? हाँ। कौन गाँव रहिथस जी? हमन हा बेमेतरा जिला कुसमी से हमन हा। हाँ, हाँ। हाँ, बहुत शौक से हमन हा आज जोर घूमे बर आए हन हमन हा। हाँ। हाँ। शिवरीनारायण आए हो? शिवरीनारायण आए हन, ओती बर ये गे रहे हवन। कहाँ गे रहे हो? चंद्रहासिनी माता के मंदिर, ओती दर्शन करत अभी जावत हन हमन हा। हाँ। अभी वापसी में गिरौदपुरी धाम जाबो। हाँ। वहाँ दर्शन करबो, हाँ। तब अपन अपन घर जाबो। हाँ। अभी यहाँ के अभी थोड़ा से खाना बनत हे, भोजन व्यवस्था। हाँ। टमाटर, आलू मटर के चटनी, हाँ। चावल। हाँ। हाँ, सब लइका छुआ सबे झन इही में बैठ के मस्त आनंद से खाबो। हाँ, हाँ। दर्शन करबो, ओकर बाद में महानदी के डोंगा में सैर करबो। हाँ। हाँ। तो कतेक झन आए हो आप मन? हमन हा 20 झन आए हवन, दू ठन गाड़ी में। का गाड़ी में आहो? एक ठन स्कॉर्पियो, एक ठन तवेरा है। हाँ, हाँ। हाँ। तो कब के निकले रहे हो? हमन सुबह कल के हमन निकले हन 10 बजे के। के बजे निकले? 10 बजे? 10 बजे रात में निकले हन। रात में? हाँ। तो ठंड बहुत है, किसे? ठंड बहुत है अभी, मौसम खुल गया तो ठंड बहुत है अभी। हाँ। हाँ। चलो ठीक है, आपके नाम? मोर नाम चंपालाल साहू है। हाँ, हाँ। हाँ। ग्राम कुसमी? ग्राम कुसमी, बेमेतरा जिला। हाँ, हाँ। हाँ। चलो ठीक है, ये भैया रहिस हे, जेकर से मिलके हमन ला बहुत अच्छा लगिस हे। बहुत अच्छा लगत हे। हाँ, इससे पहले और कभी आए थे आप? हाँ, एक बार आए रहे हूँ ना, 20 साल हो गए। हैं? 20 साल हो गए, एक बार वो आए रहे हूँ। हाँ, हाँ, आ रहे? हाँ। कैसे लगत आके? अच्छा लगत हे। हाँ, हाँ। हाँ। तो का का पार्टी मनात हो? आज हे चावल हे, हाँ। और टमाटर और मटर की चटनी हे, हाँ। सलाद हे, मुरई और हाँ। गाजर। हाँ। और तो बचपना याद आथे कि नहीं आए? बचपना याद आथे ना। हाँ, हाँ। हाँ, बचपना याद आथे। तो आप मन कौन गाँव? मैं हा जामुल रहिथंव। जामुल रहिथे? हाँ। अच्छा, ठीक है। तो के झन आहो आप मन? मैं यहाँ, मोर बेटी आहे, हाँ। मोर भाई मन आहे, मोर नाती आहे, मोर समधी आहे, समधिन आहे, हाँ। और नतनीन मन आहे, बहू आहे, हाँ। और बेटा आहे। हाँ। हाँ। त एती मस्त है, यहाँ नाव के व्यवस्था है, जेला डोंगा कहिथे, त डोंगा चढ़े हस? डोंगा तो शादी नहीं हो रही तब चढ़े रहे हूँ एक बार। हाँ। हाँ। अभी अब नहीं चढ़े हम शादी के बाद में। अभी मस्त है मेरा डोंगा, ए देख, आप मन देख सकत हो डोंगा, डोंगा काफी अच्छा यहाँ व्यवस्था है, तो काबर नहीं चढ़े हो? अभी खाना पीना खा लेलन, तैयार हो लेलन, थोकन मेकअप कर लेलन, तब डोंगा चढ़बो। चल ठीक है, आपके नाम? रोशनी साहू। रोशनी साहू? हाँ। हाँ, ये रोशनी साहू जी है जो जामुल से है। हाँ। तोर का नाम है जी? आयुष कुमार साहू। हैं? आयुष कुमार साहू। कौन गाँव रहिथस? शिवपुरी। हैं? शिवपुरी जामुल। शिवपुरी जामुल। और जिला? दुर्ग। दुर्ग? हाँ। हाँ। ये ओकर पापा का का? आओ जी। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो इंटरव्यू ले रहे हूँ मैं। मैं कच्चा छत्तीसगढ़िया आदमी हरव भाई मैं हा। हाँ, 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 ठेठ। हिंदी इंग्लिश तो जाना नहीं है। हाँ। कच ना छत्तीसगढ़ी आदमी हरों मैं। हाँ, हाँ, हाँ। ये हमर महानदी हरे है। अरे, ए, माइक ले मत छूना। तो हमन सभी झन घूमे बर आए हन, हमर दीदी मन हवय, भांटो हवय, हाँ, हाँ। मम्मी पापा हवय सब, हाँ, हाँ, हाँ। बहिनी मन हवय, सब घूमे बर आए हवन गा। हाँ, हाँ। और बहुत सुघर और निक लगिस हे जगह आए हमन ते। हाँ, हाँ, हाँ। हमन के पहली बार आए हे, मालूम है, हाँ, हाँ। ये जगह में। हाँ, हाँ। हमन न पहली ना हाँ। वहाँ गे रहेन, हाँ। चंद्रहासिनी मंदिर। हाँ, हाँ। ओती वापसी में यहाँ आए हन, हाँ। तो बहुत सुघर लगिस हे जगह हमन ला। हाँ। और ये दे भोजन बनात हे भाई, तो भोजन वोजन करके ना डोंगा के चढ़बो, लइका मन ला शौक हे भाई। हाँ। नाव, हाँ। नाव में चढ़बो, घूमबो बढ़िया। हाँ। हाँ। यही हवा हमन के शौक लइका मन के संग में। हाँ, हाँ। और पुरखा भी जिंदगी ये उजागर करना है ओखर ला उल्ला। हाँ, हाँ। हाँ। हाँ, अच्छा। हाँ। तो संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ, ये हमर छत्तीसगढ़ के, ये हरे डोंगा, जेला आप मन नाव के नाम से भी जाने जाथे। और ये डोंगा है काफी अच्छा, जनरेटर वाले माध्यम से एला बनाए गए है। ये सामने में जो चक्री लगे है, ओखर द्वारा ये ह चलथे। और आप ला मैं चलते हुए वीडियो भी दिखाहूँ संगवारी हो, लेकिन ये हरे डोंगा और ये है शिवरीनारायण में, काफी अच्छा है। यहाँ 30 से 40 रुपया में स्टार्टिंग है। आप मन हा बोटिंग कर सकते हो, आप मन हा नाव बैठ सकते हो, आप मन ला बहुत अच्छा नजारा आप मन ला देखे मिलही। देखत हो आप मन हा, ये पूरा नदी है, यहाँ बोटिंग कराथे यहाँ नाव के माध्यम से। और यहाँ हमारे साथ बहुत कुछ साथी हमार भाई मन है।